दोस्तों पेश आए महबूब दरस नज़म। उतर जे हीर जहिड़ी आहे, सिंधूअ जे सीर जहिड़ी आहे, मिठी खंड खीर जहिड़ी आहे, नंदीअ जे नीर जहिड़ी आहे, गुलाबी खेट जी खुशबू भली तहरीर जहिड़ी आहे, अज़ल खां दिलि जी तख़्ती ते लिखियल तक़दीर जहिड़ी आहे, चिटियल सुहिणी रलीअ जहिड़ी, गुलाबनि जी गलीअ जहिड़ी, सरें जहिड़ी पलीअ जहिड़ी, कंवारी कंहिं कलीअ जहिड़ी, निज़ाकत जे नंगर जहिड़ी, सदाकत जे सहर जहिड़ी, बहारनि जे ककर जहिड़ी, वफ़ाउनि जे अखर जहिड़ी, नशीले थर नंगर जहिड़ी, पिरे जे पार जहिड़ी आहे, हुस्न जे हार जहिड़ी आहे, इश्क जे यार जहिड़ी आहे, सुरीली सार जहिड़ी आहे, चुनीअ जहिड़ी पड़े जहिड़ी, थधे कोरे घड़े जहिड़ी, चुनीअ जहिड़ी पड़े जहिड़ी, थधे कोरे घड़े जहिड़ी, मिठनि सिंदड़ी अंबनि जहिड़ी, गुलनि जहिड़ी घसनि जहिड़ी, निमनि जहिड़ी नशनि जहिड़ी, वतन जहिड़ी वणनि जहिड़ी, चांडोकीअ जे चपनि जहिड़ी, सफ़ा किंजर कपनि जहिड़ी, खटनि जहिड़ी छलनि जहिड़ी, भले झूमक नथनि जहिड़ी, ज़मानो ताड़ में आए, चुभी वई छाड़ में आए, वॻो सुरहान जो पाए, लथी सूंहं लाड़ में आए, लथी सूंहं लाड़ में आए।